ए जी, जनगणना चलत का, ओ पारा म करत करत आवत हे, हमरो पारा म आही का? हव, करत तो हे। त का का पूछत जी जनगणना में? घर में टीवी, पंखा, कूलर हवय त नहीं कहिके पूछत हे, गाड़ी वाड़ी ल पूछत कहात रहिस हे। वह दो पारा के दीदी मन बतावत रहिस हवय, गाड़ी घोड़ा ल बताबे त आवास नहीं मिलय कहिके। हमरो घर तो कार हे जी, कइसे करबो? अइसे? तेकरे सेती हरय वो कमल भैया ना अपन घर के ट्रैक्टर ला वहाँ ब्यारा पार रख दे रहिस हे। तहूँ जा जी, हमर कार ला ब्यारा कोंटा म रख के आ जाबे। जनगणना वाला मन कभी भी हमरो घर आ जाही त। सिरतोन तो कहात हस, जात हूँ ब्यारा म रख के आ जात हूँ, पूछही त नइये कहि देबो। जा जा, जल्दी रख के आ जा। हव हव, रख के आत हूँ मैं। आगे जी रख के? हव, रखे हूँ कोंटा में। हाँ, बने करे, चावन देख, अब काहीं डर नहीं। पापा, भाई कहाँ गो? ओहा ब्यारा डहार खेलत अइसे लागत हे, जा। ब्यारा डहार खेलत हे? हव। कोन हे? देवदास नारंग के घर ये हरे ना? हव, जनगणना करे बर आ हूँ मैं। अच्छा, हाँ हाँ सर, आओ आओ, बैठ बैठ बैठ। आओ सर, इधर बैठ। हव हव। तुहर घर में कतना सदस्य हव? हमन पांच सदस्य हन सर। तुहर घर में टीवी, कूलर, पंखा? हव सर, छोटे से टीवी हवय। तुहर घर के कमरा के हे? ए दे सर, एक खोली के हवय, ए दे सीट लगे वाला। अउ कहाँ घर हे हमर मन जगह? अउ नल कनेक्शन लगे कि नहीं? नहीं हे सर, नल कनेक्शन, बोरिंग ला पानी भरथन। अच्छा, तुहर घर में दू पहिया वाहन? अब हर घर में तो एक ठन रेठा मेठा गाड़ी च रहिथे सर, हमरो घर हवय एक ठन गाड़ी ह। अउ चरपहिया वाहन, कार वार हवय कि नहीं? का बात करथस सर, कहाँ हमर मन के अतना औकात हे जे हमन कार खरीद सकबो? अच्छा ठीक हे, हो गे ना तुहर घर के जनगणना ह? ठीक हे, जात हूँ, नमस्ते ना। हाँ सर, नमस्कार। पापा, पापा, ब्यारा तनी कोंटा म हमर कार ला कोन रखे गो? साले नहीं तो फर्जी जानकारी देथे बे। अरे दादा रे।